हो गे संगवारी हो, अब मैं हा का बोलथे रखत हों, फिर तहन का बोलथे आके सिलहूँ संगवारी हो मैं हा, काबर कि ना मोर बेटी के एकदम ज़्यादा तबीयत खराब हो गे, त मैं वो डॉक्टर घर लेगत हों। हो ये जात हों, मोर बेटी के तबीयत खराब हे त। और पापा कहाँ हे? आना पापा। जात हों संगवारी हो, तहन आके मैं ब्लाउज सिलहूँ, काबर कि मोर बेटी एकदम रोवत हे, त मैं डॉक्टर घर लेगत हों। आना गा, यही मोर पापा संगवारी हो। ये दावत हे, हमन जात हन डॉक्टर घर। मोर बेटी के तबीयत बहुत ज़्यादा खराब हो गे हे। आगेन संगवारी हो, हमन डॉक्टर घर। ये दे मस्त हे किथे डॉक्टर ह, त हमन ह डॉक्टर घर आ गेन। अब पेशेंट ही संगवारी हो तो नइ गे हन। और ये दे डॉक्टर, काबर कि छोटे बच्चा ला अच्छा तरीका से जानथे किथे संगवारी हो, त हमन लाए हन एकर तीरा। अउ मैं ह मोर से रोथे कहिके मैं पापा ल पकड़ाए हंव। अउ वो मोर बेटी चेक करत संगवारी हो, अउ बोलत हे। खुशी ह अउ रेमट बोहात हे अउ अतलंगला करत हे। चल न मैं बतात हूँ। एकर पापा ह, सुनो आय, ख्वाहिश के पापा ह रेमट बोहात हो। हैं? मैं पूरा फोन तो नहीं लगाया, सोमवार के 2 तारीख का है लास्ट। 2 तारीख के का है चीज है, गांधी जयंती? अरे, पूछे लगी फिर। नहीं बेटी, नहीं। हैं? नाना धरे ना। चल, ठीक है ना, मैं लगाऊंगा आपके पास। ठीक है? ठीक है ना? नहीं खुशी? हाँ। तो तेरे तो आ सकता है। दिन भर में अपन काम नहीं मत रो बेटी। मोर बेटी के तबीयत खराब हे दादा। डॉक्टर घर ले घर आ गेन संगवारी हो। घर एकर मम्मी धरत ए दे। दे अपन मम्मी तीरा चल दी संगवारी हो। आहत एकदम सारा मोर बेटी अउ मोला टेबलेट दे हे। अउ का बोलथे, एकदम मैं भी ला इंजेक्शन लगाइस हे, अउ मोर खुशी ल घलो इंजेक्शन लगाइस हे। अउ काय काय भाप वाप दी संगवारी हो मोर बेटी ला। आहत दे मोर बेटी के बिक्कट कन सिरप, अभी मोर बेटी खुशी अतना ल खाही। सिरप दे मोर बेटी बर। आहत दे। हाँ, संगवारी हो, मोर बेटी बिक्कट कन दे हे।